पिछले हफ्ते में हमने यो करवा दिया था कि आड़ै ल्याके छोड़ दिया था। सेठ आवता नजर पड़्या रहे। सेठ आवता नजर पड़्या रहे। और दयावती ने न्यू भी बता दिया था कि भाई, इस लड़के ने गहने धर आओ। और उसका वर्णन भी कर दिया था। जी। इब आड़ै ताराचंद जीव और मन मिलते हैं। और मिल करके क्या आपस में बातचीत करते हैं। जी। पंडित जी की देखो कितनी निराली बातें हैं। क्या जीव के मन का मिलन करते हैं और क्या कहते हैं। जी। मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। ऐसा है ना? मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। इसने खैर बात तो एक है। हाँ। गाण में भाई मनसा सेठ तेरा स्वर्ग के सा धाम, और ताराचंद की दीनी लिए तू राम राम राम। न्यू भी कहा करें जी। न्यू कहे हैं, वो कहे। हाँ। देखो, कहे आड़ै दो नहीं है। जीव और मन एक होंगे जब किसने कहेंगे फिर? हाँ, फिर ठीक है, ठीक है। अगाड़ी में चल करके जो शब्द हैं पंडित जी के, हाँ, हाँ, हाँ। वो एकता ही दिखाओगे। बिल्कुल ठीक है। मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। सेठ जी थड़े का मोदी बन के, इसने तो लिख रखे है मोती, और ये तो लिखण में फर्क रह गया होगा। सेठ जी थड़े का मोदी बन के, और बही पर हरफ लिख्या, हरफ लिखण लग्या गिण गिण के। लिखे था गिण गिण के। हरफ लिखा है गिण गिण के। और झट नाड़ उठाई सुन के, सच्चे राम जी का नाम। आड़ै विचार करो कि मन उत्पात है, मन को सब बिसराते हैं। लेकिन पंडित जी ने क्या दिखाया, क्या दर्शाया? झट नाड़ उठाई सुन के सच्चे राम जी का नाम। जी, जी। सब परमात्मा के द्वारा और सब चाहते हैं कि जीव मात्र, यो मन को हो, जीव को हो, एक है। क्योंकि पंडित जी ने तो दर्शावण में घाट नहीं घाल रखी। जी। इंद्री मन में अर मन बुद्धि में, भाई जड़ै जीव का बासा। ठीक है। तो एकता कर दी। तो इस प्रकार से जो है ना, आड़ै मन भी चाहता है कि भाई कल्याण हो। झट नाड़ उठाई, सुन के सच्चे राम जी का नाम। जी। भाई ताराचंद, मनसा सेठ स्वर्ग के सा धाम, कही ताराचंद ने झुक के राम राम। जी। और फिर दूसरी कली में यूं बताया, ताराचंद झुकण लगे जाकर, सेठ जी देखे नाड़ उठाकर। सेठ जी देखे नाड़ उठाकर। भागे नौकर चाकर। और भागे नौकर चाकर, लागे सेवा करण तमाम। तमाम, जी। आड़ै पंडित जी, ये तो माध्यम है, क्योंकि व्यवहार काल में व्यवहार काल की बात बताई जाए। हाँ, ठीक है। नहीं तो असलियत ये है कि अंतःकरण के जितना भी इसका परिवार है, सब के सब चाहते हैं कि यो ई मार्ग पर आया और सब इस जीव मात्र इसकी शरण में आता है। आड़ै व्यवहार काल में भी मैं कईयां तै बताया करूं, कई न्यू बताऊं, भाई मन्नै भूत देखे, मन्नै उड़ै यूं देख्या, एक इसा देख्या, तो मैं यूं बताया करूं, भाई तू घबरा गया होगा, तू डर गया, डरे मत, ये जीव मात्र तेरी शरण में आते हैं। क्योंकि मनुष्य योनि जो है ना, सब योनियों में उत्तम योनि। जी। और इसके दर्शन पापों का नाश करते हैं। इसलिए आपके वो दर्शन करन आते हैं। पर आप दूसरी रूप दे देते हो उसको, फिर वो आपको खा जाता है। जब आप उसने खाणा, मांस खाणा मान रहे, तो आपका खाण आळे भी आप हो और खुआण आळे भी आप हो। जी। आपका भाव जो है ना, वो गलत होया और सारा गलत हो गया। जी। और आपका भाव शुद्ध होया और सारा सही हो गया। इस प्रकार से जो है ना, सब नौकर चाकर लागे सेवा करण तमाम। जी। मेरा पहलम कैसा नहीं डठोरा, रहा ना दुनिया में घर दोहरा। भाई, मेरा सब किमे खू गया। देख, पंडित जी ने बतावण में अर दर्शावण में कोई कमी नहीं राखी। मेरा पहल्या कैसा नहीं डठोरा, रहा ना दुनिया में घर दोहरा। अर मेरा जी लिकड़न नै हो रह्या। सेठ जी, मेरा जी, सेठ जी, मेरा जी लिकड़न नै हो रह्या। रोमते नै कोली भर के थाम। क्या बात कही पंडित जी ने। यानी थामण का अर्थ समझ ले मैं कि क्या कहना चाहता है पंडित जी, क्या दर्शाना चाहता है। भाई, जितना कुकर्म की तरफ भागेगा, जितना आग में बड़ेगा ना, उतना ही जल जाएगा, झुलस जाएगी। लेकिन इससे मुड़ के देख, मुंह मोड़ के देख, मन्नै कोली भर के रोमते नै थाम। और फिर तीसरी कली में यूं बतावै, रक्षक बन ले मेरे, रक्षक मेरे दर्द का बन ले, और एक एक बात ध्यान तै गिण ले। जी। झट उठ के एक ओड़ नै सुन ले, एक तेरे गोचरी सै काम। जब ये तीनों इकट्ठे हो जाएंगे, मन और जीव तो हमेशा इकट्ठे सैं। बुद्धि नै छोड़ करके ये विषय पाप रूप में बढ़ जाते हैं। और जब बुद्धि का संग कर लेंगे, तीनों का एकता हो जाएगी, त्रिपुटी की एकता हो जाएगी। जब बुद्धि जो है इनको सन्मार्ग ही बतावेगी, कुमार्ग से रोक देगी। जी। और जब ये कल्याण को प्राप्त हो। जी। एक सै तेरे गोचरी काम। और फिर चौथी कली में न्यू बतावै, कहे लखमी चंद, मन्नै तेरा सहारा, जी। तू मेरे दिल का सच्चा प्यारा। अर बेटा गिरवी धरणे आ रहा। अर बेटा गिरवी धरणे आ रहा। बना दिए मेरा काम। भाई देख, यो संसार रूपी जो तन्नै पुत्र उत्पन्न कर राख्या है ना, इसनै तू ही ले ले। मन के सुपुर्द कर दे, मन जो सै ना जीव के पां पड़ जाएगा। पंडित जी ये बात दिखावैगा जी। कि भाई मन्नै तो तेरी ही खातिर जाम्या था, मन्नै यो जो रचना रची थी ना, या तेरी ही खातिर रच रखी। और है भी, देखो विचार करके, ये सारा परपंच जीव खातिर है। जी। जब जीवपणा खत्म हो जाता है, जब कुछ भी ना, 12 बीघे में एक दाना नहीं, ना रचना है, ना या संसार है, ना मनुष्य शरीर है, ना जीव है, ना माया है, ना पाप है, ना पुण्य है। जी। जब ज्ञान के निशाने लागे, पाप नहीं पुण्य किया। पुण्य नहीं पाप किया। ना, जब ज्ञान के निशाने लागे, पुण्य नहीं पाप, पाप किया। पाप नहीं ना पुण्य किया। हाँ, वो एक बात आ गई जी, पुण्य नहीं पाप किया। दोनों का कर, ना पाप है ना पुण्य किया। जी। और मान ना गुमान, ना मान है ना गुमान है। दुख सुख सम जान लिया, बराबर है। जी। कोई दुख नाम की चीज नहीं। और बिना खाए पिए जिए तै इस जीव को आराम है। खाणा पीणा, ओढ़णा पहरणा, उघाड़ापण, नंगापण, यो अज्ञान में है। जी। ज्ञान में कुछ नहीं है। ज्ञान में बस्तर है ही नहीं। नंगा होया ही कोनी हो। ढक्कन तै जब जब नंगा होया हो। सही बात। मरे तै जब जब जन्म होया हो। इस प्रकार से जो है ना,